ये सारा भैंसी ला कत्तो खाए ला दे, सारा के पेट भरबे नी करे। रात दिन पैरा भूसा देत देत मोर ना दिमाग खराब हो गे। एक आध दिन ते डोकरा निपोरा दे देतिस पैरा, त काय हो जातिस? कैसे रे सारा टकलू? काय हो गे बे? तोला आई, काय बोमियावत हवस? कैसे बेटा, अइसने धोखा देबे ते हा, आई? अरे मैं कहाँ तोला धोखा दे हंव यार चश्मिश? तैं निपोर एकदम खखवाए मारे आके निपोर चिल्लात हस। नहीं रे सारा नी तो, तोला मैं बलाए हंव कतना जुआन के आई, अउ तैं हेती घर में कुकुर बरोबर घुसरे हवस बे। अरे वइसे बात नो हे यार चश्मिश, अरे वो का हे ना, घर में एक कन काम बुता हे, तेला करन देबे धन नहीं हे, एक भिनसर ले थोड़ी तोर घर में चल दूं मैं हा निपोर। वाह बेटा, मैं कैसे आथंव तोर काम रहिथे त, हई एक घर बुलाथस त, हई? हाँ त भाई आथस त ओमा काय हो गे? त तहूँ ला आना चाहिए ना बे, मैं बलाए हंव त आई, जब मैं आ सकत हंव त तहूँ ला तो आना चाहिए ना। ले ना यार भाई, वो सब बात ला छोड़, अरे कहाँ जाना हे तेला बोल। अरे टकलू, मैं तो मजाक करत रहेंव रे पगला नी तो। अरे ओ का हे ना रे, अरे डेमचुल भाई कहाँ हे तेला तो बता। अरे डेमचुल भाई तो अपन घर में होही चश्मिश भाई। अरे चल ना त रे टकलू, इसने खड़े रहिबे धन जाबो करबे? अरे कहाँ जाना हे चश्मिश भाई, तेला बताबे गा। हट रे पगला नी तो, अरे बरतिया मन आथे रे, पीटे के तैयारी ला नी करबो का? आय बरतिया मन ला मने जाव मारे ला रे भैया। हाँ, तहूँ जब्बर डरपोकना हस यार टकलू। अरे चल ना, काही नहीं होय निपोर, ए दाई बरतिया मन ला सोंटबो धर के मजा आ जही। चुपा रे सारा नी तो हो, मोर नहीं जाना हे कोई ला ओटे सोटे बा। निपोर ओ दारी के मार दे रहे तुमन के कहे म बरतिया ला, त सब इल्जाम ला मोर ऊपर डाल दे रहा। अब बेटा हो, अपन मन कुकुर कस डौकी बरोबर घर म घुसर गे रहा। हाँ टकलू भाई, मैं कहाँ ले रहे तोर नाव? अरे ओ तो डेमचुल भाई हे, तोर नाव ला ले दे रहिसे। ओहू मा ओ बिचारा सो गलती से मुंह ले निकल गे। है, अब ओतना कन संगी साथी में नहीं चलही यार। हाँ बेटा हो, संगी साथी से नहीं चलही। मोर दादा ह निपोर कूट कूट के कुटहा बरोबर मारे रहिसे, है, तेतना बेर मोला कैसे लगिसे मोला पता हे, है। अब फिर वही काम ला करबो कहत हस। नहीं, नहीं रे दादा, मैं नहीं जाऊँ वो सब काम करेला। हाँ टकलू भाई, तहूँ बड़ डरपोकना किसम के हरस। हाँ बेटा, तैं फौलादी किसम के हरस तो जा ना गा तैं, तोला रोकत थोड़ी हंव। जेतना बेर कुटाई खाबे ना, आई बरतिया के बेटा, तेतना बेर तोला समझ म आही। अरे टकलू भाई, वइसे कुछ नहीं होय। अरे तैं तो चल, पूरा तैयारी के साथ पीटबो ए दारी बरतिया मन ला, पूरा मजा आ जही। मैं नहीं जाऊँ कहत हंव रे सारा नी तो, आई जबरदस्ती लेगत हस। ओ दारी निपोर मार खवा दे रहा, तभो तुहर मन नहीं भरे हे। ले, ले ना टकलू भाई, तोर बिना मजा नहीं आय, चल ना यार। मैं नहीं जाऊँ रे भैया, मैं नहीं जाऊँ, निपोर ओ दारी मार खाए रहे। अरे टकलू भाई, तहूँ समझत नहीं हस, ओ का हे ना, बरतिया मन ला मारबो, ते दारी डेमचुल भाई ला फंसाबो कहिके कहत हंव, लेकिन तैं समझत नहीं हस यार। तैं कोनो ला फंसा बेटा, मैं जाबे नहीं करों तुहर संग में, तेला मैं जानथंव। अरे टकलू भाई, याद कर तोर मार खाए रहे तेला। अरे डेमचुल भाई से तोला बदला नहीं लेना हे का? हई, बरतिया मन से तो डेमचुल भाई ला सोंटवा दे, तोर बदला तो पूरा हो जाही यार। याद कर टकलू भाई वो दिन ला, जेन दिन तोर दादा कुकुर कस, गधा कस एकदम खून खून के मारे रहिसे, एकदम घर के समझिस ना घाट के आई। याद कर तो आज तोर ओ दिन आ गे जे डेमचुल भाई से बदला लेबे। चल टकलू भाई चल, आज ओ दिन आ गे ते डेमचुल भाई ला ना बरतिया संग पोट पिटवाबे। अइसे बात हे ना रे चश्मिश, त मैं जाबे करहूँ। कसम हे मोला मोर चुंदी के, तेकर दाई लेके डेमचुल भाई ला मैं सबक नहीं सिखा देहूँ ना, त मोरो नाम टकलू नहीं। अरे टकलू भाई, तोर तो चुंदिये नहीं हे गा। अले अरे भैया भाई के चल, ए भाषण देत रहिबे धन उहू कती चलबे, ए? ता हमर संगठन के भाई दीदी बहिनी मन अपन कान ला खोल के सुना। अबे साले कोचिया नी तो थोकन ढंग से गोठिया बे। अरे टकलू भाई, अरे मोर बात ला तो सुनबे तैं हा गा। अरे डेमचुल भाई, तैं ह निपोर कोचिया कस गोठियाथस, हई, निपोर एकर कहाँ के टूरी हवे, हई, त भाई अउ बहिनो कहत हवच। ओ सॉरी, सॉरी, अरे टकलू भाई, ओ का हे ना, अरे जबान फिसल जाता है यार, तहूँ ह समझच नहीं। कैसे डेमचुल भाई, एकरा का गोबर बीने बर हमन ला बलाए हवच निपोर? अबे गोबर बीने नहीं बलाए हवं बे। तेकर दाई लेके डेमचुल भाई, गोबर मोर घर म नहीं बिनवाय निपोर, माँ कसम कहत हंव, मैं तोर बर मैं निपोर एकर गोबर बिनइया दिखत हंव, हई? तेकर दाई लेके इतना मार तोर होश ठिकाना आ जाही। अरे टकलू भाई, ते गुस्सा काबर होत हस यार? अरे मैं ह तोला गोबर बिने बर नहीं बलाए हंव रे मोर भैया। हाँ त सोझ भाई बानी बता ना बे, काय करे बलाए हस? साले नी तो गौठान म बलाए हवय, जना मना गोबर बिनवाहत इसना। पहली सारा कुकुर हो, मोला बोले दहा बे, धन नहीं, हई? अपने मन कुकुर कस भुंकाईच करत हे सारा बेटा हो। अल्ले ले ना दादा, बोल ना गा। अरे भैया, मोर घर म काम हे। अरे का काम हे तेला जल्दी बता। त नहीं रे सारा कुकुर हो, तुमन कुकुर कस बीच म भुंकाईच करत हा, त मैं कती ले बोलंव तेला तो बता। वाह, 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 का जोक मारे हे डेमचुल भाई, मजा आ गे। चुप रे सारा करिया, नी तो तोइला तो दू रापट पहली मारतेंव खींच के। पहली मोर बात ला सुनना नहीं हे, बीच म बेटा लप लप झाड़त हवच। अले नहीं यार डेमचुल भाई, जे बात ला बताना हे जल्दी बता, निपोर तहूँ टाइम पास करत हवच। अब देख रे चश्मिश, ए मन ला समझा ना, निपोर ए मन ह बात ला समझे नहीं, बीच म लप लप झाड़त रही। अल्ले वा यार, चुप रहो तुमन निपोर, पहली डेमचुल भाई ला बोलन देवा, का भोंकना हे ते भोंकन देवा। देख चश्मिश, ठीक नहीं कहत हस, अब पहली मोर बात ला सुनिहा बे तुमन ह त तो। हाँ, त मैं ये कहत रहें रे सारा कुकुर हो, कल बरतिया आवत हे, त अपन अपन हथियार ला तैयार रखिया। अरे मोर तो बेल्ट ह निपोर तैयार हवय डेमचुल भाई, तैं कहि त निपोर अभी निकाल के सोट देथंव। आई, अरे नहीं रे दादा नहीं, अभी ले नहीं सोटना हे रे मादरखोर नहीं तो। अरे पहली बरतिया मन ला तो आन दे रे। कैसे डेमचुल भाई, वैसे बरतिया कोन गांव के हे गा? अरे पगला नहीं तो, तहूँ नहीं जानत हस रे बरतिया कोन गांव के तेला। अरे वही गांव के बेटा, जेमा कुकुर कस तैं ह मार खाए रहे, गिल्ला गिल्ला के पीटे रहिस टूरा मन ह। का सही कहत हव डेमचुल भाई? हाँ बे साले नहीं तो करिया, ओही गांव के बरतिया हरे, तेकरे बर तो मैं ह तुमन ला मारे बर कहत हंव। हई असन थोरी कहिथे, तेकर दाई लेके बिन गलती के रे मोर पेंट ला सारा मन ह ना फस ले तीर दिस। अरे डेमचुल भाई, तोर तो बड़ बेइज्जती होइस होही नहीं? अरे टकलू, ओकर बाते छोड़। अरे डेमचुल भाई ला ना टूरी मन के आगू मा डेमचुल भाई के निपोर पैंट ला तीर दिस। हई भयंकर बेइज्जती होइस हे डेमचुल भाई के। ओकरे बर ना उहाँ के बरतिया मन ला सोटबो कहिके बलाए हवय। हाँ रे साले किसबा नहीं तो, अउ तोला तो कुछु नहीं करे उहाँ के मन, हई ऐसे बात करत हवत तैं ह। अरे मोर ले जादा तो तोर बेइज्जती करे हे डेमचुल भाई। सब टूरी मन के आगू मा ओ निपोर तोर पैंटे ला तीर दिस भर्रस ले, त तोर कतना बेइज्जती होइस होही ओ टूरी मन के आगू मा आई। अरे तैं देखत रहि रे करिया, तेकर दाई लेके कसम हे मोला एक पकलू चुंदी के, तेकर दाई लेके मोर बरतिया मन ला मैं चुन चुन के नी मारे ना, त मोरो नाव डेमचुल नहीं, डेमचुल नहीं। ले ना डेमचुल भाई, भइगे, का मारपीट करबो निपोर आई, सोझे बद्दी के बदनाम ला घर मा लाबे। देखा रे सारा बेटा हो, तुमन के हे मैं साथ देथंव भाई, अउ जब मोर बेइज्जती होहे, त मोरो दुख में साथ दिहा धन नहीं। तुमन देवा चाहे झन देवा बेटा हो, लेकिन मैं तो सारा बरतिया मन सो बदला लेच के रहिहूँ। अरे डेमचुल भाई, कोई साथ दे चाहे झन दे, मैं दहां तोर साथ। तेकर दाई लेके हमर डेमचुल भाई के पैंट ला तीर दिस रे। कसम हे डेमचुल भाई के पैंट के नारा के, ओ सारा मन के नानी याद नहीं दिला दे ना, त मोरो नाव चश्मिश नहीं। वाह रे चश्मिश वाह, आज मोला ना तोर ऊपर गर्व होगे। तेकर दाई लेके संगी रहे त तोर कस रहे, नहीं त मत रहे ये दुनिया मा। अरे तैं देखत भर रहि तो डेमचुल भाई, ए बरतिया मन सो कैसे बदला लेवत हन तेला। कैसे रे करिया, त तुमन सब कोई अपन अपन सामान ला धर लिहा अउ 10 बजे रात के अइहा। आज तो बरतिया मन ला सारा मन ला सोटना हे, माने सोटना हे। अरे डेमचुल भाई, सोटबो, पहिली चल तो निपोर ओती ला, डीजे ह काकर लगे तेला देख लीन। हाँ हाँ चल चल, डीजे वाला देख लेथन, साले ला जादा कही ना त डीजे वाला टोर टार के फोड़ देबो। ये डेमचुल भाई बने जोशी आ गे तैसे लगथे, ए दारी निपोर बरतिया कब ऊपर पाही ना त डेमचुल भाई के तेकर दाई पैंट तो पैंट, ए दारी चड्डी नहीं बचे।